बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। जगदलपुर म भूमाफिया मन कति ले चलत अवैध प्लाटिंग के खेल ला हमर द्वारा कुछ दिन पहिली उजागर करे गए रहिस। यही मामला म एक नवा मोड़ आत हुए पटवारी के मिलीभगत ले शासकीय जमीन के फर्जीवाड़ा करे जाथे, जेकर बारे म कई बार समाचार के माध्यम ले जिला प्रशासन अउ आम लोगन ला बताए गए हे। पाछू कई महीना ले शहर के फ्रेजरपुर के हलका मन म अवैध प्लाटिंग के काम पटवारी के संरक्षण पाके खूब फलत फूलत हे। ए मामला ऊपर अब तक जिला प्रशासन डहार ले कोई ठोस कदम न उठाना कई सवाल ला जन्म देथे, अउ एकर पुष्टि खुद पटवारी ह करत हे। ऐसा नहीं है, हम ऐसा नहीं बोलते कि हम बिल्कुल, क्या बोलते हैं, नीट एंड क्लीन, इतना तो इस पोस्ट पे बैठे नहीं हो सकते। 100% हम बोल देंगे आपको। लेकिन हाँ, एकदम से वो भी नहीं है, थोड़ा बहुत है, हमको बोलते थोड़ा बहुत कर देगा। न्यूज़ 36 कति ले जब अवैध प्लाटिंग के ए जम्मो खेल ला जिला प्रशासन से अवगत कराए गइस, तब जाके मामला के गंभीरता ला देखत हुए कलेक्टर ह तत्काल जांच के आदेश दिहिस। आदेश मिलत ही राजस्व विभाग के टीम मउका म पहुंच के अवैध प्लाटिंग के जानकारी लिहिस। भू अभिलेख अधिकारी मधुकर सिंह कति ले जांच करके रिपोर्ट अनुविभागीय अधिकारी ला भेज देहे गए हे। एखर बावजूद अनुविभागीय अधिकारी मामला के जानकारी नइ होए के बात कहत कुछ भी बोले ले बचत हे। अप्रैल को टीम के साथ हमने मौके का निरीक्षण किया। मौके निरीक्षण के समय प्रथम दृष्टया प्रतीत हो रहा है कि अवैध प्लॉटिंग हुई है। इस संबंध में प्रारंभिक प्रतिवेदन एसडीएम जगदलपुर ऑफिस में सबमिट कर दिया गया है। मौजूदा स्थिति ला देखिन त अभी तक 75% जमीन बेच देहे गए हे। जम्मो नियम कानून ला किनारे रख के जमीन दलाल मन ला भारी लाभ पहुंचाए गए हे। अधिकारी मन के मिलीभगत ले ए अवैध प्लाटिंग के नामांतरण घलोक कर दिए गए हे। अगर जिला प्रशासन गंभीरता के साथ कार्रवाई करही अउ बारीकी ले जांच करवाही, त अउ बड़का खुलासा हो सकत हे। अब देखना ए हे कि जांच रिपोर्ट आए के बाद काकर ऊपर का कार्रवाई करे जाही। जगदलपुर ले डिजिटल रिपोर्टर मृन्मय बरोई के रिपोर्ट।